بسم الله الرحمٰن الرحيم ڪور اسٽوري ۾ ڀليڪار، آئون آهيان عرفان محبوب. ناظرين، پاڪستان جي سياست جو گرمي پد هڪ ڀيرو ٻيهر وڌڻ جا امڪان آهن. سڀاڻي پاڪستان تحريڪ انصاف جو اسلام آباد ۾ جلسو آهي. ان کان پهريان آگسٽ ۾ هي جلسو رٿيو ويو هو، جيڪو مبينا طور تي اسٽيبلشمينٽ جي مداخلت بعد ملتوي ڪيو ويو ۽ ان ملتوي ٿيڻ جي اعلان کان پوء يا پاڻ کڻي چئون ته اعلان سان گڏ پاڪستان تحريڪ انصاف کي سڀاڻي رٿيل واري جلسي جي اين او سي به ڏني وئي هئي. ان کان علاوه نون ليگ جو جيڪو ان جلسي تي موقف رهيو آهي ته نون ليگ سمجهي ٿي يا نون ليگ جو اهو موقف آهي ته پاڪستان تحريڪ انصاف جو جيڪو اهو جلسو آهي، دراصل اهو جلسو ان لاء ڪيو پيو وڃي ته جيئن پاڪستان تحريڪ انصاف ۽ پاڪستان تحريڪ انصاف جي باني چيئرمين کي اين آر او ملي سگهي، پر هي ڪيترا به جلسا ڪري وٺن، حڪومت انهن کي اين آر او نه ڏيندي. ان کان پهريان محمود خان اچڪزئي صاحب جيڪو گڏيل اپوزيشن جي جيڪا تحريڪ هلڻي هئي آئيني تحفظ پاڪستان، ان جا سربراهه آهن ۽ مختلف ملاقاتون به هنن ڪيون آهن ۽ اهي به اهو اعلان ڪري چڪا آهن ته جيڪڏهن پاڪستان ۾ سياسي قيدين کي آزاد نه ڪيو ويو ته هڪڙي تحريڪ هلائي ويندي. پي ٽي آء جي تنظيمي ڍانچي ۾ به اڄ چڱي خاصي تبديلي رپورٽ ٿي آهي. عمر ايوب صاحب جيڪي قومي اسيمبلي ۾ اپوزيشن ليڊر آهن، ان کي هٽايو ويو آهي، هنن استعيفيٰ ڏني آهي، پر پاڻ کڻي چئون ته ان کي پي ٽي آء جي جنرل سيڪريٽري واري عهدي تان هٽايو ويو آهي ۽ ان جي جاء تي سلمان اڪرم راجا کي پاڪستان تحريڪ انصاف جو جنرل سيڪريٽري مقرر ڪيو ويو آهي. گڏوگڏ اهي خبرون به آهن ته اپوزيشن ليڊر عمر ايوب صاحب، شبلي فراز صاحب اهي پارلياماني پارٽي جي اڳواڻي ڪندا، جڏهن ته سياسي جيڪي معاملا آهن يا جيڪا سياسي حڪمت عملي هوندي اها هاڻي سلمان اڪرم راجا يا جيڪا نئين ٽيم ٺهندي ان کي اهي ڏسندا. ان کان علاوه ڪلهه توهان سڀني کي خبر آهي ته نيب ترميمن جي حوالي سان سپريم ڪورٽ مان هڪڙو انتهائي اهم فيصلو آيو هو ته عدالت نيب جون 2022 واريون ترميمون جيڪي پي ڊي ايم حڪومت ۾ ڪيون ويون هيون ۽ ان کي پاڪستان تحريڪ انصاف جي باني چيئرمين چئلينج ڪيو هو انهن کي بحال ڪري ڇڏيو آهي. پي ٽي آء جو باني چيئرمين جيڪو ڪلهه تائين يا فيصلي اچڻ تائين انهن ترميمن جو مخالف هيو، اڄ بحاليء کان پوء انهن ترميمن تحت پنهنجي ڪيسن ۾ رليف وٺڻ جي لاء عدالت پهچي ويو آهي. ٻي جيڪا هڪڙي اهم خبر آهي اها آهي پاڪستان ۽ اسرائيل جي لاڳاپن جي حوالي سان. اسرائيل جي هڪڙي اخبار آهي ۽ ان پنهنجي جيڪا اڄوڪي ليڊ نيوز آهي اها ڇاپي آهي ته پاڪ اسرائيل لاڳاپن جي لاء پاڪستان تحريڪ انصاف جو باني چيئرمين هڪڙو پسنديده شخصيت آهي. ان حوالي سان اڳ ۾ به پاڻ ڏٺيون آهن ته ڪافي ساريون خبرون رپورٽ ٿيون آهن يا پي ٽي آء باني چيئرمين جا جيڪي مخالف آهن کيس يهودي ايجنٽ به قرار ڏيندا رهيا آهن ۽ اڄ وري ان خبر کان پوء هڪ ڀيرو ٻيهر پاڻ کڻي چئون ته اها يهودي ايجنٽ واري جيڪا سياست آهي اها شروع ٿي وئي آهي. ان کان علاوه army chief general Asim Munir صاحب گذريل ڏينهن يوم دفاع واري تقريب ۾ جيڪو رات دير سان خطاب ڪيو، هونء ته لنبي چوڙي تقرير آهي پر پاڻ جيڪڏهن ان مان هڪڙو آپريٽو هڪڙو جملو کڻي چئون جنهن ۾ هنن چيو آهي ته قومي ٻڌيء جي لاء جيڪا سياست ۾ اختلاف آهن ان کي نفرت ۾ تبديل نه ٿيڻ گهرجي. اهو هڪڙي قسم جو اشارو آهي ته پاڪستان جي سياست جيڪا هن وقت ورهاڱي جو شڪار آهي، تقسيم جو شڪار آهي ته هاڻ اهو وقت اچي ويو آهي ته هيء جيڪا اختلاف آهن يا هڪڙي قسم جي جيڪا نفرت آهي سياسي بنيادن تي ته ان کي ختم ڪجي. گڏوگڏ پاڻ ڏسون ٿا ته چوڌري شجاعت حسين صاحب جيڪي اڳوڻا وزيراعظم به آهن، قاف ليگ جا سربراهه به آهن، اهي به هڪدم سرگرم ٿي ويا آهن ۽ اڄ انهن حڪومتي شخصيتن توڙي اپوزيشن جي ميمبرن سان به ملاقاتون ڪيون آهن ۽ اهي به اها ئي صلاح ڏين پيا ته قومي مفاهمت ڪجي ۽ جيڪي ذاتي اختلاف آهن يا جيڪي ذاتي مقصد ۽ مفاد آهن انهن کي قومي جيڪي مفاد ۽ مقصد آهن انهن تي ترجيح نه ڏيڻ گهرجي. سو هر پاسي پاڻ ڏسون ٿا ته هن وقت جيڪا ورهاڱي جي سياست ٿي رهي آهي اتي اهو درس پيو ملي ته ٻڌي واري پاسي وڃجي، ايڪي واري پاسي وڃجي پر عملي طور تي اسان کي ڪائي به اهڙي صورتحال نظر نه ٿي اچي. ان معاملي تي پاڻ ڳالهائينداسين ته هي صورتحال ڪيڏانهن پئي وڃي، ڇا هڪڙي ڪا وڏي تحريڪ شروع ٿيڻ پئي وڃي، اپوزيشن ۽ حڪومت وچ ۾ جيڪا ڇڪتاڻ آهي ايندڙ وقت ۾ اها اڃا تيز ٿيندي يا جيڪي معاملا آهن اهي مفاهمت طرف وڌندا. ان معاملي تي اسان ڳالهه ٻولهه ڪنداسين. ٽيليفون لائين تي اسان کي جوائن ڪيو آهي سينيئر صحافي ۽ تجزيه نگار. शाहीन कुरैशी साहब। शाहीन साहब, बहुत बहुत शुक्रिया, आपने हमें वक्त दिया। सर, मामला तो बहुत हैं जिन पे मैं आपका तज्ज़िया जानना चाहूँगा, लेकिन गुज़िश्ता रोज़ आर्मी चीफ साहब ने योम दिफा की तकरीब से ख़िताब किया और उन्होंने कहा कि जो सियासी इख्तलाफात हैं उनको नफ़रत में तब्दील ना किया जाए। तो एक तरफ हम देख रहे हैं कि हुकूमत और अपोजिशन के दरमियान कशीदगी चल रही है काफ़ी अरसे से, और PTI बानी चेयरमैन के जो बयानात हैं पाक फ़ौज स्पेशली आर्मी चीफ के हवाले से, वो भी रिकॉर्ड का हिस्सा हैं, आप जानते हैं। तो क्या ये मुमकिन है कि ऐसी कशीदगी में जो इख्तलाफात हैं इस वक्त नफ़रत का रूप अख्तियार कर चुके हैं, उनमें किसी हद तक कमी लाई जा सके या फिर एक कौमी यकजहती की तरफ बढ़ा जाए? देखिए भाई, कौमी यकजहती जो है या कौमी इस्तेहकाम, जो कि हुकूमत ने इस्तेहकाम का जो है चार्ट वो ऐलान भी किया, इस्तेहकाम पार्टी भी बनी बानी PTI के जो है गिरफ्तारी के बाद, इलेक्शन से पहले इस्तेहकाम पार्टी भी बनी। तो इस्तेहकाम ऐसे तो नहीं होगा पार्टियां बनाने से या ऐलान करने से। मैं ये समझता हूँ कि बदकिस्मती ये हो गई है कि इस्टेब्लिशमेंट पे शिकवा करें कि सियासी जमात जो PTI type की, जो पैदावार भी इस्टेब्लिशमेंट की है, उनसे शिकवा करें या क्या करें, क्योंकि देखिए सियासतदानों को तनकीद का तो हदफ बनाया जाता है क्योंकि वो सॉफ्ट टारगेट हैं, लेकिन ज़रूरत यह है कि क्या कोई एक हाथ से ताली बजती है? इस्तेहकाम आए, अंडरस्टैंडिंग होए, हालात अच्छे हों, इक्तसादी बहाली हो, मुल्क के अंदर जो है कंसेंसस हो, पॉलिसी साजी हो, गुर्बत के ख़ात्मे की तरफ पेशकदमी हो, महंगाई के ख़ात्मे के लिए, रोज़गार के लिए कोई इकदाम हो, कैसे होंगे जब तक के सियासी अदम इस्तेहकाम होगा? अभी भी देख लीजिए कि हुकूमत कब की आई हुई है, उससे पहले भी 16 माह हो गए हैं, SIFC कब की बनी हुई है, अब अभी तक ना IMF की किस्तें मिल रही हैं, ना अभी गारंटियां मिल रही हैं कि चाइना की तरफ से या अरब ममालिक की तरफ से कोई ऐसी गारंटी आ जाए। अब हम कमर्शियल कर्जे लेकर जो हैं वो ज़ाब्ता पूरा करना चाह रहे हैं कि हमारे जेब में कितने पैसे हैं, कितने धेले हैं। तो कहने का मकसद है कि जितनी दुश्वार और मुश्किल सूरत हाल है, चाहे वो इक्तसादी हो, चाहे वो सियासी हो, चाहे वो आलमी सतह पे हो, क्या खारजा तौर पे ये नहीं है कि हमारा एनर्जी का जब तक क्राइसिस दूर नहीं होगा, जब तक मुल्क में तरक्की कैसे मुमकिन होगी, सनत का पहिया कैसे चलेगा, अवामुन्नास इतने महंगे बिल कब तक अदा कर पाएंगे, क्या वो मुल्क के अमन अमान को कायम रखने में मसला नहीं दरपेश हो जाएगा? लेकिन दूसरी जानिब अगर आप देखते हैं तो अमेरिका भी धमकियाँ इशारतन दे रहा है कि अगर आपने ईरान पाकिस्तान गैस पाइपलाइन की तरफ, यानी इशारा यह है कि जो भी जो है नताइज के ऊपर नज़र रख के ईरान की तरफ जो है ताल्लुकात पे देखें, तो आलमी सतह पर देखिए तो बड़ी एक तो आलमी कसाद बाजारी है, और ख़ास तौर पे यूक्रेन की जंग के बाद जो महंगाई हुई थी वो अपनी जगह रियलिटीज़ हैं। लेकिन अगर पाकिस्तान के हालात को देखें तो पाकिस्तान में तो सियासी अदम इस्तेहकाम जो है वो सबसे बड़ा मसला बन चुका है, दहशत गर्दी मसला बन चुका है। आज भी जो है इन्होंने यही बात की है कि सदर का भी और वज़ीर आज़म का भी यही बयान आ रहा है कि 4 दहशत गर्द ख़त्म किए गए हैं जिन्होंने हमला करना चाहा। तो रोज़ आए दिन जो है, कल भी हमने 6 सितंबर पे देखा कि शोहदा के साथ जो है वज़ीर आज़म और जो है आर्मी चीफ खिताब कर रहे थे। तो कहने का मकसद है कि ये शहादतों का सिलसिला भी कब तक चलेगा? आखिर मुल्क के अंदर जो जितने भी पेंडिंग मामलात हैं, चाहे वो खारजा अमूर हों, चाहे वो अफगानिस्तान के मामलात हों, वो कब ठीक होंगे? क्योंकि अगर हम इसका तारीखी जायज़ा लें तो जो जहाद अफगानिस्तान से लेकर पाकिस्तान के आइन को लपेटने तक से जो दुश्वारियाँ हुई हैं और जो हमारी इंटरनेशनल सतह पर खारजा ताल्लुकात में आइसोलेशन हुई है, हमारी कोई इस तरह का वो नहीं है कि हम आज़ादाना फैसले कर सकें कि भाई हमें सस्ती गैस जो है ईरान से मिल रही है तो हमारा हक है कि हम अपनी इक़्तिसादियात को संभालें, और या फिर हम 16 अरब डॉलर के जुर्माने के मुंह में जा रहे हैं कि चूँकि ईरान तो अपने हिस्से का पाइपलाइन बिछा चुका है, हम जो हैं कोई फैसला करने की सलाहियत नहीं रखते, हमारे यहाँ सियासी तौर पर कंसेंसस नहीं है। SIFC बनने के बावजूद, वन विंडो बनने के बावजूद, वन पेज बनने के बावजूद, जो बानी PTI के दौर में जनरल बाजवा और बानी PTI का वन पेज था, आज तो उससे भी ज़्यादा वन पेज चल रहा है कि जो तकरीर कल की गई वही तकरीर का अहाता जो है प्राइम मिनिस्टर ने किया, जो इससे पहले आर्मी चीफ कह रहे थे। लेकिन क्या तकारीर से पाकिस्तान के हकीकी और अमली मसाइल का हल पेश किया जा सकेगा? जो पाकिस्तान की इक़्तिसादी बदहाली है, सियासी अदम इस्तेहकाम है, ख़ारजा मामलात हैं। देखिए ना, ख़ारजा तौर पे हम इतने कमज़ोर हैं कि हमें जो ये इशारे कनाए दिए जा रहे हैं कि हम आपका एनर्जी मसाइल में ताउन करेंगे, लेकिन जो भी है ईरान की तरफ अगर देख रहा है तो उसके नताइज से आगाह रहे। ये में धमकियां दी जा रही हैं। आप ये देखिए कि जो कुछ PTI का CPEC के हवाले से रोल रहा, उसमें CPEC अभी भी सर खाने के अंदर पड़ा हुआ है। और आज भी देखिए कि हमारे और चाइना के माबैन जो हैं सर्द मोरी के जो हैं इशारे भी मिल रहे हैं और टारगेट भी किया जाता है दहशत गर्दी के जरिए। और गवादर के जो हालात हैं, जो बलूचिस्तान के हालात हैं, उस पर भी जो है हम कोई ऐसी बात नहीं कर रहे कि जिससे जो है हम इस्तेहकाम की जानिब जा सकें। कि वहाँ पर देखिए कि जिस तरह पंजाबी और पश्तून जो हैं उनको टारगेटेड कत्लेआम किया और गया, उसके बाद के नताइज में आप देख लीजिए कि इस्टेब्लिशमेंट तो कह रही है कि हम ऑपरेशन चला रहे हैं और जो है दहशतगर्दों को ख़त्म कर रहे हैं, लेकिन मैं ये समझता हूँ ज़ाती तौर पर कि इसमें कामयाबी जब होती है जब आप तमाम सियासी खिलाड़ियों को और सियासी क़ुव्वतों को हमागीर सतह पे जो है इंगेज करें। आप देखिए कि हमारे जो एक कौमी सतह पे जो है बलूचिस्तान से मारूफ सियासतदान हैं मैंगल साहब, उन्होंने जो है असम्बली से इस्तीफे का ऐलान कर दिया है। तो क्या वो बलूचिस्तान की पॉलिसीज जो हैं हुकूमत और इस्टेब्लिशमेंट पे, क्या उस पर अदम एतमाद है वो? और क्या इस तरह की सिचुएशन में जो है हम इस्तेहकाम की हालत जो है बलूचिस्तान में मुतवक्को कैसे कर सकते हैं कि जब वहाँ पर उनको मैंगल साहब को नून लीग भी मिलने चाह रही है और जो है सारे लोग अपोजिशन PTI समेत जब उन्हें कह रहे हैं तो वो कहते हैं कि मैं जो है अपना इस्तीफा वापस नहीं लूँगा। तो मैं समझता हूँ कि बड़ी एक पाकिस्तान की हकीकी तौर पे, मतलब हम कोई मायूसी नहीं फैला रहे, लेकिन बात यह है कि पाकिस्तान के हालात जो हैं अभी हमारे बहुत सारे इश्यूज ऐसे हैं जिन्हें हमें जो है एड्रेस करने के लिए सियासी इंगेजमेंट बहरहाल हर सूरत बहुत ज्यादा बढ़ानी पड़ेगी। ये भी देखिए ना कि पार्लियामेंट का अगर इजलास बुलाया गया है तो इस तरह के इकदामात जो हैं हो रहे हैं, जिसपे आज सदर पाकिस्तान आसिफ अली जरदारी साहब ने भी दस्तखत कर दिए कि भाई जो है इस्लामाबाद में सियासी एहतजाज नहीं होगा। तो अब हमें पाकिस्तान क्या कोई किसी आलमी सतह की साजिश का निशाना है, जिसका इशारा जो है गुज़िश्ता रोज जो है आर्मी चीफ की उनमें भी नजर आ रहा था। और इससे पहले भी ये कहा जाता है कि जो खलीज के ममालिक के अंदर जो इससे पहले इराक में, लीबिया में और दीगर जगहों पे हुआ है, इस तरह के कोई हमारे ऊपर टारगेट हैं। आप देखिए कि कितने संगीन मामला जो हैं गजा के अंदर हुए हुए हैं। अच्छा शाहीन साहब, जलसे की बात की आपने, कल पाकिस्तान तहरीक इंसाफ का जलसा है, ये वही जलसा है जो अगस्त में होना था लेकिन मुलतवी हो गया। और इससे पहले अचकज़ई साहब कह चुके हैं कि जो सियासी कैदी हैं उन्हें आज़ाद किया जाए वरना हम एक बहुत बड़ी तहरीक चलाएंगे। कल वाले जलसे के बाद PTI का आइंदा लाएमल भी आना है। आपको लगता है कि कोई आगे चल के कोई बड़ी तहरीक शुरू होने वाली है? हुकूमत कमज़ोर है और अपोजिशन स्ट्रॉन्ग दिखाई दे रही है हमें। देखिए, अपोजिशन तो इस तरह स्ट्रॉन्ग नहीं नज़र आ रही, इसलिए कि आप अगर ये देखें कि अपोजिशन ने तो तमाम क़ुव्वतों को तितर बितर किया, क्योंकि अपोजिशन के अंदर इस वक्त अगर सबसे बड़ी पार्टी है तो वो PTI है, फिर फजलुर रहमान साहब या अचकज़ई साहब आते हैं। लेकिन सवाल ये पैदा होता है कि मैं तो उनके सियासी इक़दामात पर बहुत हैरान हूँ कि सियासत तो ये होती है इम्कानात को अमली शक्ल देना, कि जब उनको बिलावल भुट्टो जरदारी ने ये दावत दी कि आपकी सबसे ज्यादा नशिस्तें हैं फरवरी के इलेक्शन में, तो आइए हुकूमत बनाइए, तो उन्हें जो स्पेस लूज की गई थी उस स्पेस को जो है अवेल करना चाहिए था, मेन स्ट्रीम में दोबारा आते और जो है मामलात सियासी तौर पर उनका सोल्यूशन करते, जिसके नतीजे में आज जो वो रोध हो रहे हैं कि जी इमरान खान को जो है वो टारगेट किया जा रहा है, तो वो तमाम मामलात जो है उस वक्त बात भी होती, चीत भी होती। अब जब वो है सियासी तौर पर तो वो मुस्तरद कर देते हैं, किसी से बात करना ही नहीं चाहते, और उसके बाद जो है अगर वो करना चाहते हैं तो इस्टेब्लिशमेंट से, तो इस्टेब्लिशमेंट तो रद्द कर चुकी है जनरल फैज के मामलात जिस स्पीड से एक मखसूस सम्त में जा रहे हैं, उससे तो ये लगता है कि जो हालिया प्रेस कॉन्फ्रेंस थी DG ISPR की, कि उसमें तो जो है अपोजिशन या की बड़ी जमात जो है PTI या जो है इमरान खान के लिए कोई ऐसी सहूलियात नजर नहीं आती, क्योंकि पाकिस्तान की तारीख में ये तो कहा जाता है कि नैब जो है एक इंतकामी कार्रवाई का इंस्ट्रूमेंट है, लेकिन खुद इमरान खान ने जो किया सियासी मुखालफीन को गिरफ्तारियां और जो है उनको ये कर दो, उनका खाना पीना बंद कर दो, हवा बंद कर दो, पंखा बंद कर दो, तो वो सारी सिचुएशन में कोई ऐसे कोई जमहूरियत पसंद या कोई इंसानी हकूक के अलम बरदार सियासतदान के तौर पे या मीडिया की आज़ादी के हामी या जमहूरी आदर्श के जो हैं हमनवा तो नहीं बने। लेकिन आज मैं बतौर जमहूरियत पसंद ये समझता हूँ कि जिस तरह की कानून साजी हमारी पार्लियामेंट कर रही है, क्या ऐसी जो है कानून साजी की जरूरत थी? आवाम के लिए कानून साजी क्यों नहीं कर रहे? IPPs के लिए जो है क्यों नहीं पॉलिसी के ऊपर बैठ रहे सारे के सारे जाकर, जिसमें पीपल्स पार्टी पे भी जिम्मेदारी कल को ये आएगी कि भाई अगर क्या नाम लेते हैं कि ठीक है अगर कि आप हुकूमत में नहीं है, लेकिन जो है अवाम के सुख चैन के लिए कि भाई इतना जो है महंगा बिल कौन अदा कर सकेगा, इतनी बेचैनी है कि लोग दो वक्त की रोटी पूरी करें या बिजली का बिल दें और उसके बगैर चारा भी कोई नहीं है। तो मुझे नहीं समझ में आ रही कि पार्लियामेंट क्या कर रही है, अपोजिशन क्या कर रही है, अपोजिशन का जो कल का होने वाला जलसा है उसका क्या रंग और रंग हो जाएगा, क्या वो वहां से करेने और सारा कुछ सरहद के खैबर पख्तूनख्वा के वसाइल के साथ आएंगे, क्या वो पूरा मनाएंगे या क्या रास्ते में रोका जाएगा, क्या जगह जगह पे फिर तमाशा होगा। मैं तो कोई ऐसे मेरे पास जराए नहीं है कि जिसकी बुनियाद पे मैं कह सकूं, क्योंकि गुज़िश्ता रोज भी जगह जो है वो तब्दील कर दी गई थी। लेकिन जो आज मैं देख रहा था कि अमीन गंडापुर साहब जिस तरह की जबान फिर इस्तेमाल कर रहे हैं, तो वो तो कुछ समझ में नहीं आ रही कि ये किस तरह जो है सियासी अमल जो है शुरू हो पाएगा। ठीक है शाहीन साहब, बहुत शुक्रिया आपका, आपने हमें वक्त दिया। ब्रेक का टाइम हो रहा है हमारे पास। नाज़रीन नंढड़ी साई वठूं था, साई खां पोइ वरी तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं ऐं पाण ब्रेक खां पोइ ॻाल्हि ॿोल कंदासीं कराची जहिड़े बेगा शहर में पाणी जी फराहमी जे हवाले सां। सो ब्रेक वठूं था, ब्रेक खां पोइ ॿीहर हाज़िर थियूं था।